काहे? बोलो, हेलो। आजकल तुम्हारे कछु भाव ही नहीं कहे जा रहे, का बताएं? काहे? हैं? काहे के भाव? समझ में नहीं आ रही, सब बदल बदल सी नहीं गई तुम। अब बदल तो जे ही, ब्याह हो गओ। काहे जगमोहन? अच्छा। बदल गई ना बहुत, पहला से बहुत बदल गई। नहीं, जेको को ब्याह हो जात है, वे बदल ही जाती हैं, चाहे को भी होवे। और ना तुम हम लोग ज्यादा लोकर लोकर नहीं करो, समझ गए? अच्छा। ज्यादा नहीं बोले आओ तुम हम लोग। अच्छा, ब्याह हो गओ सो सब भूल गई काहे? और का भूले जी, हम तो अब अपने उनके और जब ब्याह नहीं भओ तो तब? तब की बात अलग है, अब हमारा ब्याह हो गओ। ऐसो करो नहीं चाहिए आपके, लेकिन। लेकिन सुनो। सुनाओ। के मोसे ज्यादा ना बोले, तुम ज्यादा ना तो बोले आओ ना हम लोग ज्यादा लोकर लोकर। हम तो जैसे पहला ते वैसे ही है, लेकिन तुम भरा बदल गई। हम तो बदल ही गए, जा हम खुद ही कह रहे कि हम बदल गए। तुम बदल नहीं रहो, हम भी नहीं बदल रहे। अच्छा। और का? लेकिन सुनो। हाँ। ए मोसे ज्यादा ना बोलिया, बोलिया, मोरी पर गई है भोरिया। मोसे ज्यादा ना बोलिया, बोलिया, मोरी पर गई है भोरिया। कह रही, मोसे ज्यादा ना बोले आओ, मोरी पर गई अब भोरैया। हाँ, सही है। यानी कि इनकी लाल बत्ती जल गई। हाँ। समझ रहे आप? नहीं, लोकगीत में जल गई है, रियल में नहीं जली। बैंजो बढ़ा दियो भैया, बैंजो। लेकिन सुनो। बोलो। वाकई में पहले बात ही अलग हती, अब का हो गओ? बताओ। अब इनके बढ़ गए भाव, अब इनके बढ़ गए भाव, हाँ भाव, ए भाव, मोरे बगल हेरती नैया। इनके बढ़ गए भाव, हाँ भाव, मोरे बगल हेरती नैया। क्या बात है? लेकिन हाँ। जब लो हम कुंवारे रहे, हमने आपकी हर एक बात मानी। अब नहीं मानो। अब नहीं माने, अब तो हम अपने उनकी माने, बात तुम्हारी काहे हो माने। अच्छा, तो हम फिर दूसरी जगह तलाशें। बिल्कुल तलाश लो। नहीं, अबे जे ईखे भी राजी नहीं है, कह रहे हम ही में लगे रहो और बात भी नहीं मानने हैं। लेकिन सुनो। हाँ। जब लो छेला रही कुंवारी, जब लो छेला रही कुंवारी, तब लो मानी बात तुम्हारी, हाँ, तब लो मानी बात तुम्हारी। जब तक हम कुंवारे रहे, हमने आपकी हर एक बात मानी, हर एक बात को पालन करे हमने। सुन ली? अरे राम, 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 राम। सुनो। अब का बिलोर गओ? अब बिलोर गओ, अब तुम्हें खुद ही पतो के ब्याह हो गओ हमाओ। ब्याह हो गओ सो हो गओ, हम कौन कह रहे कि तुम छोड़ दो, लेकिन तनक ना भी ध्यान देते चलो। अच्छा। और का? जब लो छेला रही कुंवारी, जब लो छेला रही कुंवारी, तब लो मानी बात तुम्हारी। पहनने छोड़ देते, लेकिन पता है, बताओ। कछु ऐसी पुरानी यादें दिल में बसी रहत हैं, जिसे पिंड नहीं छोड़ सकत। काहे? बोलो। सुनो। बताओ। भूल गई बचपन की बातें, भूल गई बचपन की बातें, महीनन संगे काटी रातें, महीनन संगे काटी रातें, भूल गई बचपन की बातें, महीनन संगे काटी रातें। इसे बताओ भैया, जो एक एक महीना संगे रहे और फिर वही इंसान कहन लगे कि हमें तुमसे मतलब नहीं है, तो दिल पे पथरा सुने ना गिरे इकट्ठो, हैं? इसे भूल गई बचपन की बातें, महीनन संगे काटी रातें। और अब तड़पत जिया हमारो, अब तड़पत जिया हमारो, मोरे बगल हेरती जा। अब तड़पत जिया हमारो, मोरे बगल हेरती नैया। क्या बात है! बहुत बढ़िया। आज और जे गोली वारे दाऊ साहब की तरफ से 51 रुपया, कम से कम तुम्हारी बोनी हो गई, हमारी तो आज भई नहीं है। ऐसो पहली बेर भओ आप औरों के बीच में कि कम से कम 1.5 घंटा हो गया, बोनी लोनी भई है। ऐसो मन लगो कि जेब तरफ ध्यान ही नहीं जा रहा कोऊ को। नहीं, सब कंजूस हैं के आदमी सब। ऐसी नहीं कहो। फिर तो एक तरफ तुम्हें बैठा दें, ऐसे ऐसे आदमी हैं, लेकिन वे कष्ट नहीं दे। अगर होते तो अबे तक तो लग जाती घर, होते इते के आदमी अगर अच्छे से। चलो बोलो तुम, बाकी तो बाद की बात है यार। लेकिन हाँ। पति के संगे छल ना करबे, हम अपने उनके संगे धोखा नहीं कर सकत। अच्छा। और हम उन्हें धोखा नहीं दे सकते। हमारे संगे कर सकत है। और पति परमेश्वर हो जी, के रे पति परमात्मा हो। काय पचारो तुम्हारा ने एक लाइन सुनी हुई है, घर बारे मर जाए, यार न मरे मेला का। ते तो तैये पहुंचा। नहीं, नहीं, घर वाले बता रहे थे इन्होंने के। घर वाले तो बिल्कुल नहीं मरे, लेकिन यार सो मर जाए कि यार कुन जिंदगी भर ये संगे रहते हैं। तो पहले नहीं सोची जब यारी करी थी, हैं? हमने जानी कही थी। बर्बाद करके यहाँ छोड़ देती कि भागत रहो माए। काहे के पति परमेश्वर होत, सुन लई। हाँ। पति के संगे छल ना करबी, दिव्य करे तो नरक में परबी, दिव्य करे तो नरक में परबी। काय? पति के संगे छल ना करबी, पति के संगे छल ना करबी, दिव्य करे तो कछु बात है का? और हमारे राजपुर वाले सुरेंद्र चाचा जी की तरफ से 501 रुपए आए हैं, वही पहुंचा रहे हैं। जोरदार तालियां बजाएं एक बार सभी लोग। लेकिन सुनो। बोलो। एक बात बताएं? बताओ। तुम मान रही पति देव के, अच्छी बात है, मानो, लेकिन बोलो। जा सबई के लाने आए, खास तौर पे युवा पीढ़ी के लाने बात सुनो आप। काहे? गोरी जी से यारी करियो, गोरी जी से यारी करियो, कह रहे दिव्य दगा ना करियो। हमारे रमाकांत दिव्य जी सिंहासन पड़रिया के अबे वंदना करी पहले नंबर, बहुत अच्छे कवि हैं, बहुत बहुत धन्यवाद है, उनकी लाइन लिखी है ये। बिल्कुल हकीकत बात है जा, आजकल की युवा पीढ़ी प्यार तो बड़ी जोर से करत है, लेकिन जब प्रेशर परत है तो प्यार यार एक तरफ धरो रह जात, एक तरफ धरो रह जात और पहुंचत है उतई जहां पहुंचने आओ। काहे? इसे गोरी जी से यारी करियो, कह रहे दिव्य दगा ना करियो। इसे काहे? ओई से करवइयो ब्याह। जी से यारी होवे, ब्याह भी ओई से होवे। इनने यारी तो हमसे करी, ब्याह कोऊ और से करो। अब कह रही तुम हम पे डोरे ने डारो ने हमार उधम करो, कैसे नहीं करें? काहे? पहले से तो बर्बाद कर दो। के ओई से करवइयो ब्याह, हाँ ब्याह, मोरे बगल हेर की नैया। अब इनके बढ़ गए भाव, हाँ भाव, मोरे बगल हेर तालियां बजा अगर समझ में आई हो लाइन तो।